श्रीमान् वेङ्कटनाथार्य तार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि बहुरत्नपद्धति षोडशीम् मुकाम्बाहुरूपादेभ्यो वर्णान् सृष्टवतः प्रभो प्रपद्ये पादुकारत्नैर्व्यक्तवर्णव्यवस्थितिं मणिबेसितरक्तपीतकृष्णैर्भवती काञ्चन पादुके विचित्रा युगभेदविकल्पितं मुरारे युगपद्धर्शयतीव वर्णभेदं नवरत्नविचित्रता मुरारे पदयोस्त्वं मणिपादुके विभासि नवखण्डवती वसुन्धरेव प्रणया जन्मभुवं समाश्रयन्ती सहसा विनिवेद्य सापराधान् त्वदधीनस्वपदे मुकुन्दपादे अरुणोपलसक्तमौक्तिकश्री स्मयमानेव विभासि पादुके त्वाम् बहुरत्नसमुद्भवं मयूकं तव मन्ये मणिपादुके मुरारे चरणोपगतं मयूरपिञ्चं मकुटारोहणसाहसं प्रमाष्टुं प्रभया हरिनीलमौक्तिकानां विकसन्त्या दिशसीव पादुके त्वं मधुभिच्चरणारविन्दलक्ष्म्या पुण्डरीकभद्दां तव माधव पादुके मणीनां प्रभया देवि सीतारुणानां वहते गिरिशस्य मौलिगङ्गा कुमुदेन्दीवरपद्मकाननानि पृथग्विधानां द्युतिभिर्मणीनां त्वां पादुके लोहितशुक्लकृष्णां विहार हेतोरिहरङ्गभर्तु पादानुशक्तां प्रकृतिं प्रतीमः तमालनीलद्युतिमिन्द्रनीलैर्मुक्तानुविद्धां मणिपादुके त्वाम् अवैमिरङ्गेश्वरकान्तिसिन्धौ विलामविश्रान्तगतागतार्हाम् अवैमिरङ्गेश्वरपादुकाभ्यां कालकाल्यां विभवं विधातुं वजेन्द्रनीलव्यपदेशदृश्यं बन्दीकृतं नूनमसहस्रियायामं पदस्य गोप्त्री भवती मुरारेर्मणिस्पृशा मौक्तिकरत्नभासा अन्तर्दृशां साञ्जनया मुनीनामनक्तिकर्पूरशलाकयेव मुक्तामयूखप्रकरैः सुभद्रा कृष्णा महेन्द्रोपलरश्मिजालैः मान्या मुरारेर्मणिपादुके त्वं विहारयुक्ता विजयं वृणोषि विचित्रवर्णां मणिपादुके त्वां छन्दोमयीं सामनिबद्धगीतैं मुनीन्द्रजुष्टां द्विपदां मुरारे प्रत्यायिकां काञ्चिदृचं प्रतीमः प्रसेदुषि गोत्रभिद प्रणामै पुष्णासि रङ्गेश्वरपादुके त्वं मणिप्रभासंवलनापदेशात् प्रायस्तदर्हाणि शरासनानि शोणाश्मनां तव हरिन्मणिरश्मिबिन्दं बालातपं बलिविमर्दनपादरक्षे श्यामीकृतं शुकशकुन्तगणप्रवेशात् शङ्के सतां किमपि शालिवनं विपक्वं सम्भिद्यमानमणिविद्रुमौक्ति कश्री सैरन्ध्रिकेव भवति मणिपादरक्षे प्रस्तौतिरङ्गनृपतेश्चरणारविन्दे कस्तूरिका गुसृणचन्दनपङ्कचर्चाम्
आतन्वतीमसुरमर्दनपादरक्षे शुद्धान्तपक्ष्मलदृशामदनेन्द्रजालां वैहारिकीं विविधरत्नमयूकलक्ष्यात् मन्ये समुद्वहसि मोहनपिञ्चिकां त्वं रत्नैर्व्यवस्थितसितशोणवर्णै आलोकवद्भिरजहच्छ्रुतिसन्निकर्षै द्रष्टुं मुकुन्दचरणावनिमेदृशौ वनिमेषदृश्यौ सन्दृश्यसे जननि संवृतनेत्रपङ्क्ति गारुत्मतान्तरितमौक्तिकपङ्क्तिलक्ष्यात् दुर्वामधूकरचितं दुरिता सोपशान्त्यै मातः स्वयं वहसि मुक्तधियां प्रजानां मङ्गल्यमाल्यमिव माधवपादुके त्वं रङ्गादिराजपदरक्षिणि राजते ते वज्रोपसङ्घटितमौक्तिकविद्रुमश्री सक्ताचिरं मनसि संयमिनां निवासात् शून्यैर्धूवग्निमयमण्डलवासनेव आसक्तवासवशिलाशकलास्त्वदीयाः पद्मासहायपदरक्षनि पद्मरागः प्रत्यक्षयन्ति कमपि भ्रमराभिलीनं पादारविन्दमकरन्दरसप्रवाहम् अन्तःपुराणि समयेष्वभिगन्तुमेका रङ्गेशितुर्ज्ञपयसीव पदावणि मुक्तांशुजालमिलनादृचिरैर्प्रवालैः बिम्बादरं स्मितविशेषयुतं प्रियाणां रङ्गेश्वरस्य मृगयोश्चरणावसक्तां रक्षकपीन्द्रमकुटेषु निवेशयोग्यां मन्ये पदावनि निबद्धविचित्ररत्नां मायामृगस्य रचितामिव चर्मणा त्वां बध्नासि रङ्गपतिविभ्रमपादुके त्वं मायाकिरातमकुटे नवबर्हमालाम् आकृष्टवासवधनुःशकलैर्मणीनाम् संघटितैर्मयूकैः अन्योन्यबन्धुहरीन् मणिपद्मरागा रङ्गेश्वरस्य चरणावनिराजसे त्वम् आत्मोपमानविभवा चरितार्तयन्ती शैलात्मजा गिरिशयोरिव मूर्तिमेकां तापत्रयप्रशमनया समाश्रितानां सन्दर्शितारुणिसितरत्नपङ्क्तिः पुष्णासि रङ्गनृपतेर्मणिपादुके त्वं प्रायः सरोजकुमुदोत्पलकाननानि देहद्युतिं प्रकटयन्ति महेन्द्रनीलाः शौरे पदाम्बुजरुचिं तव पद्मरागाः अन्योन्यलब्ध परभागतया त्वमीशाम् आभाति कान्तिरपरा मणिपादरक्षे आकीर्णमौक्तिकहरिन्मणिपद्मरागाम् अम्बोजलोचनपदावनि भावये त्वां तत्पादविश्रमजुषां श्रुतिसुन्दरीणां वर्णे पघानमिव मौलि निवेशयोग्याम् आसन्नवासवशिलाशकलास्त्वदीयाः पद्मे क्षणस्य पदरक्षिणि पद्मरागा सम्भावयन्ति समये क्वचिद्विष्णुभानोः
सद्य प्रसूत यमुना सुभगामवस्ताम् मुक्तेन्द्रनीलमणिभिर्विहितो भवत्या पङ्क्तिदृढे परमपूरुषपादरक्षे मन्ये समाश्रितजनस्य तवानुभाव दुन्मोचिते सुकृत दुष्कृतशृङ्खले द्वे उद्गीर्णगाढतमसो हरिनीलभङ्गा ताराविशेषरुचिना च मुक्तिकानि त्वत्सङ्गमा सरसिजे क्षणपादरक्षे संयोजयन्ति निशया भवमौलिचन्द्रं विष्णोपदेन घटिता मणिपादुके त्वं व्यक्तेन्द्रनीलरुचि रोज्ज्वलमौक्तिकश्री कालेषु दिव्यसिमरुद्भिरुधीर्यमाणा कादम्बिनीव परितस्फुटवारिबिन्दुः शङ्के पदावनि सदा परचिन्वती त्वं रङ्गेशितुश्चरणपङ्कजसौ कुमार्यम् अग्रे महोभिरुणोपलमुक्तिकानां प्राज्ञा विनिक्षिपसि पल्लव पुष्पपङ्क्तिम् दीर्घच्छता चरणरक्षिणि नीयमाना रङ्गेश्वरेण भवती रणदीक्षितेन सूते सुरारि सुभटी नयनाम्बुजानां ज्योत्स्नीं निशामिव सितासित रत्नभासा मरतकहरिताङ्गी मेधुरा पद्मरागैः अभिनवजलबिन्दो व्यक्तमुक्ताफलश्री कलयसि पदरक्षे कृष्णमेघप्रचारात् कनकसरिधनूपे शाद्वलं सेन्द्रकोपम् विरचितसुरसिन्धो विष्णुपादारविन्दात् समधिकमनुभावं पादुके दर्शयन्ति वलभिदुपलमुक्ता पद्मरागप्रकाशैः परिणमयसि नूनं प्राप्तशोणं प्रयागं विविधमणिमयूखैर्व्यक्तपक्षां विचित्रैः जलनिधिदुहितुस्त्वां वेद्मि लीलाचकोरिम् अनिशमविकलानां पादुके रङ्गभर्तुः चरणनखमणीनां चन्द्रिकामापिबन्तीं चरणकमलसेवा सङ्गिनां रङ्गभर्तु विनयगरिमभाजां वर्जितैरातपत्रैः पुनरपि पदरक्षे पुष्यसि त्वं सुराणां बहुविधमणिकान्त्या बर्हितिं चातपत्रं मरतकरुचिपात्रा मौक्तिकस्मा स्मेरपुष्पा स्फुटकिसलय शोभा भासुरै पद्मरागै फलमखिलमुधारा रङ्गनाथस्य पादे कलयसि भवती न कल्पवल्लीव काचित् बहुमणिरुचिराङ्गीं रङ्गनाथस्य पादात् निजशिरसि गिरीशे निक्षिपन् पादुके त्वां स्मरति ललितमन्तर्लालनीयां भवान्याः तरलघनकलापं षण्मुखस्यौपवाह्यं विविधमणिसमुत्तैः व्यक्तमापादयन्तीं दिवसरजनी सन्ध्या योगपद्यं मयूकैः उपनिषदुपगीतां पादुके रङ्गिनस्त्वाम् अघटितघटनार्हां शक्तिमालोचयामः सकलमिदमवन्दे शासने स्थापयन्ती मुरमथनपदस्था मौक्तिकाधे प्रकारा प्रकटयसि विशुद्ध श्यामरक्ताधिरूपान् फलपरिणतिभेदान् प्राणिनां पादुके त्वम्
प्रदिशति मुदमक्ष्णो पादुके देहभाजां शतमकमणिपङ्क्ति शार्ङ्गिणस्तुल्यवर्णा परिसरनिहितैस्ते पद्मरागप्रदीपैः गणतरपरिणद्धा कज्जलश्यामिकेव कलयापि हानिरहितेषु सदा तव मौक्तिकेषु परितः प्रतते उपरज्यमान हरिणाङ्कतुला हरिपादुके हरिशीला महसा मरतकपत्रला रुचिरविद्रुमपल्लविता पृथुतरमौक्तिकस्तभकिता निगमैसुरभि उपवनदेवतेव चरणावणिरङ्गपतेः अभिलषतो विहारमभिगम्य पदं स्पृशसि सदोत्तुङ्गे रङ्गक्षितिरमणपादा प्रणयिनी त्वदालोके तत्तन्मणिकिरसम्भेदकलुषे प्रतिस्रोतो वृत्त्या प्रतितरुचिभेदं न सहते नवाम्बस्वाचन्द्यं न मदमरकोटिमकरः जनयसि पदावनि त्वं मुक्ता शोणमणिशक्रनीलरुचा नकरुचि सन्ततिरुचिरां नन्दकनिस्त्रिंश सम्पदं शौरे तिषिपादुका सहस्रे बहुरत्नपद्धति षोडशी कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः। हरिः ओम्। नारायण नारायण नारायण।